ए दुःखे कारण आबे लगस खूप काही वो मामाश्री जीवन चरित्रे उपरेन तो येर उपरेन खूप काही मार बंधू मार कवी आछे चैत्र काई म काई गावाळो छू, गोपूर गोपूर पेजे तो एक ये आपले लोईरो पाणी वेरो मन वाटच की हमार मामार कार्यान काही हम बोले वाळछा। चालो, आज बोलो छु मन परभाती हमार तात्याराव मन फोन करत, म वदन कंदारेन रू। बेनोई कलागो मालम काई वियो, मको काई मालम छेनी, हानो घटना वी कलागो किशन मामाती। वाह, वाह, वाह। तो मेरे प्यारे सज्जनो, ई दुःख छ, ई मनख्या आयवाळो जायवाळो जी सेन मालम छ, पण काहीतरी वेळ छ, हा। काहीतरी टाइम रेणू लागत छ। वाह, वाह, वाह। आणि भगवानेनी प्रार्थना करू छू, भगवान तू घडो छी, याडी बाप जन्म दिने छ, पण काहीतरी, काहीतरी शेन भरो तरी बी ओ मनख्यार वेळेम बिताय द। वाह, वाह, वाह। आज देखो, दी बेटा, ओ मामाश्री। हा। हा, प्रकाश किशन राठोड आणि अरविंद असे दी भाई आणि एक भेन वेत्ती, हुई स्वर्गवास वेगी मार प्यारे सज्जनो, हे चार भाई वेत्ते, चार भाई माईती धर्मा मामा आणि भिकू मामा आणि किशन मामा आणि चौथो चतुर मामा नानक्या। असे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न नाही चार भाईरो असो मेळावान एके जीवेती, एके विचारेती, पुन्हा सुदाम, शंकर, बंडू आणि वसंता ये सुद्धा काकार छिजाबर एके विचारेती रेताणी हे घराळे माईती एक आपण मूर्ती चली की तरी सेवा भाया, एक आत्मा ई छ, मारे सामुती कोनी, ये जत्रा ये मंडपेम बेठे छ, शिन धडहाळ छ, पण वो मामान ओर आत्मान सुख शांती द, आणि ये घराळे माई सुख शांती समुद्री करेर एक शक्ती द। अतरा बोलतानी म लगेच कार्यक्रम सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। श्री राम राम महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। अवधूत श्री चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरु महाराज की जय। आज की आनंद की जय। हात जोडू छे बेठी मंडळीना। वाह। अन बेठे छे माता पिता भाई भेनेना। वाह, वाह। अन जलमेवाळे नाक्यारो ना। जना मनक्या जावच। हा। जेताणो छ, जेताणो काई कळेनी सरपंच। कळेनी, कळेनी। जेदन चले जा, ओदन कळच। कळच, कळच। आज वो मार सीता मामेन कळरो छ। हा। आज ओर तीन भाई छ। वा रे वा। आपले जे सगा सेण छ। हा। ओर जे जीवलग छ। हा, हा। श्री मान्य लखुसिंग महाराज। वा रे वा। काका भतीजेरो जोड र। हा। हमार दीपा भिया। हा। विठ्ठल ज्ञानी। वा रे वा। असो इंद्रो जोड र। कना? हा। 85 सालेरे माई भजनेरो एक जोड र मार प्यारे सजनो। हा। अरे आताच काही भजन ये औरंगाबाद केंद्र जातानी भजन बोलेवाळी गाठ। हा। आज जर भगवान एक गाठे माईती जर गाठ छुटच। वा, वा, वा। अरे आत्मा दुगा आत्मा। जितने सिंहासन चढे परे दिसे। हा। अरे राजा चलेगो, वा। साधू चलेगो, संत चलेगे, कोनी को? वा। मामाई चलेगे, आपण जायवाळ छा। जायवाळ छा, जायवाळ। पण वो भगवानेन एक विनंती करू छु। हा। काई? काई? जेताणो मनक्या छ, हा। जेताणो हात छ, हा। जेताणो टांग छ मनक्यान काई कळेनी। कळेनी। जेताणो आखी छ, जेताणो काई कळेनी। कळेनी। जना टांग चली जाव जना कळच। हा। जना हात जाव जना कळच। कळच, कळच। जना ई डोळा आंधळो जाव जना कळच, जना किंमत कळ, किंमत। करो भगवानेन प्रार्थना करू छु। हा। आकेनी हसारो, केनी रवारो, केनी हसारो। आज ये मंडपेरे माई। वा, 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 वा। दादू कोई हसरेच। हा। कोई रोवरेच। रोवरेच, रोवरेच। कोनी का? वा, वा। ए सारू भगवानेन प्रार्थना करू छु। वा, वा, वा। कोई सरसिंग बाबाना प्रार्थना करू छु। हा। सेवा भायाना प्रार्थना करू छु। हा। संत रज लागता सदवासने जे बीज जळूनी जाय। मनक्या कसो वेतो? हा, हा। चेअरमन की पद। हा। सदस्य पद। पद, पद। भजनेर छंद। हा। असो जो मनक्या चालतो बोलतो जर भगवान ओन ठोकर मारच। हा, हा। करताणी ओ भगवानेन प्रार्थना करू छु। हा। या केनी हजारो केनी रवारो केनी। वा भाई वा, वा, वा। पण रात दन तार प्रार्थना करायचा। वा, वा, वा। कोनी क? वा। ईळभर करावे काम धंदा, घडीभर भजावे गोविंदा। गोविंदा, वा रे वा। संसार असावा असूनी नसावा। स्वार्थ अलीकडे, परमार्थ पलीकडे। अरे अतरा तारे नामेन हम रात दन जर हम भजाचा भगवान। वा, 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 वा। पण तार माया कळेनी माया। एकेरी दिल तुका केरी दिल तुकाराम। अन तारे नामेला राधा लागो कराम। हा। पुडी। वा, वा। कोई दन शिरा, कोई दन पुरी, कोई दन शिळी भाकरी। वा रे वा। ए भगवान, तार माया कळेनी। कळेनी। केरी खडाव दिनो छी, हा। केरी चर दिनो छी, केरी उतार दिनो छी। वा, वा। तार माया कळेवाळ छी, कळेवाळ। केनी दिनो खेतान, केनी दिनो बारी। अन केनी दिनो बारी, केनी सुपारी। झाड पाडवा बारो रे भगवान, दया तारी रे। वा भाई वा वा। केनी हसाडरोच, केनी रवाडरोच। आज रोरेच। वा, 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 वा। अरे ओर बेटा बोडीच कोनी, ओर नात्या पोत्याच कोनी। जत्रा ये तांडेरे माई छ, जत्रा औंढा तालुकेरे माई छ। हा। हो मामा श्री भजन, हा। आज युट्यूब चालू छ। वा, वा, वा। ओ दन मामा स्वर्गवास वेगे। हा। आज वो टेमेन म कमीत कमी वो मामा आधो तास भजन सांभळो छु। वा, वा, वा। आमार सुद्धा छिजाबर सुद्धा, हा। रोय लाग की काई मामा र। वा रे वा। काई विचार र, हा। काई बोलणो र, काई चालणो र। हा। करन ताणी भजन कच। हा। ए धर्मा भिकू छ तारू भाई। बाबू किसन भजन माही रे। अन कोई बोले कोई भालेरी साकुली आई। जाना बेजा को देवा लोको। धर्मा, हा। भिकू, चतुर भाई। भाई। कोनी क? हा। वागो किसन रे ये भजनेरे माई। वा रे वा। कोई भांडे, कोई बोले, रीस कन्हाईच कोनी आई। वा, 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 वा। जान बेटो देवलोकू माई, देवलोकू। ए धर्मा भिकू चतुर भाई। बाबू किसन भजने माई। अन कोई बोले, कोई भांडे। देवा लोको। सोमनाथेर गादी छ। वो सुद्धा चार भाई। ए बाळा बाळो रमती मगमायो। ए आनंद घरे घरे माये धर्माती पूत करो। बाबू किसान भजले। जे टेमेन धर्मा मामार जन्म वेगो, भिकू मामार जन्म वेगो, किसन मामारो जन्म घेऊन शेवट आपले छत्रू मामारो जन्म छ। जो टेमेन किसन मामा जन्मेन आय, सारी घरेम आनंदी आनंद वेगो, आनंदी आनंद। अन काई काळा गोरे लोटान। अन किसन नायक मोठो वेल। सगाई 52 बाळा रे माये, धर्माती पूत। बाबू किसान भजने। अन कोई बोले कोई भाने रिसा कोलिया। गाना देता गो देवा काई दनेन, काई दन बीतन चले गे। हा, हमारा हरिभक्त परायण, हमारो साळो नेहमी रात दन हम एके दनेम येथच कोनी केरो, एके दनेम कमीत कमी दी वेळा फोन करन बोलाचा। असे हमार आवडी इंदोरी सामुती 51 रुपया बहुमान छ। तातेराव टोपाजी पवार, धन्यवाद, धन्यवाद। ए धर्मा बेगो ततरो बाई। अरे कोई बोले कोई भाले रे गोरिया। 1985 सालेर माई। वा, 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 वा। हमार सुप्रसिद्ध मान्य लकुसिंग सरपंच आणि किशन मामा, हा। विठ्ठल ज्ञानी, हमार दीपा भिया, हा। उंदरे साथ हमार शंकर लालू पोहार, हा। आणि रेवा मामा, वा। असे भजना रचना मन नेमकाच कळ मार प्यारे सजनो। हा। तो औरंगाबादेरे वो केंद्रेरे माई जाताणी भजन बोले। भजन सांभळे। भजन सांभळे आणि रेडिओ स्टारे माई उंदूर भजन आहे। हा। असे व्यक्ती रेताणी, वा। असे माईती जर जावच, हा। तो भगवानेन प्रार्थना करा, प्रार्थना। ए दाने दाने अदी दारे बिताल। अन काका बाती दस सोबते मा। ए बाबू तेरे दारू रे बदले माई, दरबारी पोचत रो। बाबू किसन बदले माई। अरे कोई बोले, कोई बोले, रीता बोली। जावा बेटो देवा। प्यारे सज्जनो, नानक्या सो छोराच कोनी। खूप काही कोई जर आडो बोले तो हमारा मामान रीस कोनी आई। अतरा बोलतानी मार कार्यक्रम आता।